जॾहिं लाश मुंहिंजो कांधी पूर्ण लखणी वेंदा मुंहिंजूं ॻाल्हियूं यादि करे दुश्मन बि रोई वेंदा। दोस्तों सिंध जो सुरीलो फनकार मुरीद अब्बास जंहिंखे अलबेलो फनकार बि चयो वेंदो आहे। दोस्तों मुरीद अब्बास असांजे हाणे विच में त नाहे रहियो पर हुन जूं यादूं हमेशह असांजे दिलि में आहिनि। दोस्तों मुरीद अब्बास जॾहिं पहिरियों एल्बम कढियो हुन एल्बम जो उनवान आहे अॼुकल्ह आ तरक़ी में। दोस्तों हुनजो एल्बम तमामु घणो हिट वियो, तमामु घणो मशहूरु वियो। हुनजो आवाज़ बि तमामु घणो मिठड़ो ऐं दर्द भरियो हूंदो हो। दोस्तों मुरीद अब्बास ॾुखी दिलि जो आवाज़ हूंदो हो। हुनजो आवाज़ तमामु घणो बहितरीन हूंदो हो। दोस्तों मुरीद अब्बास खे नंढपिण खां ई तमामु घणो ॻाइण जो शौक़ु हूंदो हो। हुन पंहिंजे आवाज़ जे ज़रिए दुनिया खे ॿुधायो त मुंहिंजी आवाज़ में केतिरो दम आहे। हुन पंहिंजे आवाज़ जे दम सां ई अवाम जे दिलनि में घर कयो। तूं बि असां लाइ करे वियो आले पाण खे छा सम्झो अथई तूं हज़री त ॾिनई रब वे लुकयो अथई रब तूं हज़री त ॾिनई पर वे लुकयो अथई। दोस्तों मुरीद अब्बास हज़ारनि माण्हुनि जे दिलनि ते राज कयो, लखनि माण्हुनि जे दिलि ते राज कयो। दोस्तों नौजवानी जी मस्ती में हुन तमामु बहितरीन कलाम गाया। हुन दर्द भरिया बि कलाम गाया पर मोहबत भरिया बि कलाम गाया। दोस्तों मुरीद अब्बास हाणे असांजे विच में नाहे रहियो पर हुन जूं यादूं असांजे दिलि में हमेशह लाइ रहियूं आहिनि। मुरीद अब्बास हिकु ख़ुशि तबियत माण्हू हूंदो हो ऐं ख़ुशि अख़लाक़ माण्हू हूंदो हो। हुन हमेशह पंहिंजे दोस्तनि ऐं माइटनि सां मोहबतूं वेरायूं ऐं जेके हुनजा चाहींदड़ हुआ उन सां बि मोहबतूं वेरायूं। दोस्तों मुरीद अब्बास जा टोटल 9 एल्बम निकिता। मुरीद अब्बास जे ॾुख असांखे तमामु घणो सदमो पहुचायो आहे छो जो हुन जहिड़ो आवाज़ अॼु वरी असां गली गली में ॻोल्हियूं था। दोस्तों मुरीद अब्बास सिंध जो तमामु बहितरीन फनकार थी गुज़रियो, उभरंदड़ फनकार हो, नौजवान उभरंदड़ फनकार रहियो। हुनजा जेके बि कलाम आया त तमामु घणा हिट थी विया, चाहे उहे मोहबतनि जा हुजनि या ॾुख जा हुजनि पर तमामु घणा हिट थिया। नज़रे विझंदुई को माण्हू ॾाढा थई ॾाइण माण्हू तूं मौसूम उठाती जग जा चालाकती माण्हू कारो दिल को लगाए जॾहिं कारो दिल को लगाए। मुरीद अब्बास नवदेव जो रहायशी हो पर हिन 1992 में पहिरियों एल्बम कढियो जेको मां तव्हांखे कलाम ॿुधायां पियो। दोस्तों हिन जा कलाम बि तमामु घणा हिट विया। मुरीद अब्बास जूं यादूं अॼुकल्ह हुनजे परस्तरनि जे दिलनि में आहिनि, हुनजे चाहींदड़नि जे दिलि में आहिनि। अॼु बि मुरीद अब्बास जा लखे परस्तार मौजूदु आहिनि। मुरीद अब्बास खे ओतिरो ई चाहिनि था ऐं प्यार कनि था। हुनजा कलाम दिलि सां ॿुधंदा आहिनि। पंहिंजो कमु आया रजी यारी असां कहिड़ो कमु उन्हीअ जे क्वारी असां कहिड़ो कमु उन्हीअ जे क्वारी असां पंहिंजो कमु आया रजी यारी असां। दोस्तों मुरीद अब्बास जा तमामु घणा एल्बम हिट विया पर टोटल हुन जी ज़िंदगी में हुन 9 ई एल्बम कढिया हुआ जेके हुनखे तमामु घणो मोट ॾियारी ऐं हुनजा कलाम बि तमामु घणा अवाम में पज़िराई कई। दोस्तों अफ़सोस मुरीद अब्बास अॼु तव्हांजे असांजे विच में नाहे रहियो। अहिड़ो सुहिणो फनकार, अलबेलो फनकार, मोहबती फनकार जंहिंजे आवाज़ जे जादू में हर इंसान ॿधिजी वेंदो हो। दोस्तों उम्मीद त हीअ वीडियो तव्हांखे तमामु घणी पसंदि आई हूंदी। अगरि वीडियो पसंदि अचे त असांजे चैनल खे लाइक करे, सब्सक्राइब करे ऐं कमेंट ज़रिए पंहिंजी राय ज़रूरु ॾींदा। मां आहियां तव्हांजो भाउ नेक मोहम्मद, तव्हां ॾिसी रहिया सिंधी म्यूज़िक स्टेशन ज़िंदगी रही त अॻी वीडियो में गॾु।